हेलो गाइस, सबसे पहले हैप्पी क्रिसमस सबका के। और मन जानते हैं जे मोर इस चैनल में इतिहास के वीडियो हमनी लाते रहिला। सो आज के टॉपिक है जो क्रिसमस में क्रिसमस ट्री काहे लगायल जाएला बा क्यों लगाया जाएला, तो इकर भीतरे का है कि इतिहास बा क्रिसमस ट्री टा जिसु के संगे कोनो खास बात है या फिर कोनो का है, मतलब जे इतना क्यों क्रिसमस ट्री के सजाया जाएला। इतना दुनिया भर के काठल, आम, आपेल, तो जलफई, नींबू, टेंगा बहुत दुनिया भर के गाछ है, क्रिसमस ट्री कौन हमें देखियो नहीं, हम कैसन गम पाबो जे क्रिसमस ट्री है के। सो उम्मीद है इकर ऊपर कोनो खास ही बात होई कि जानी। सो जे भी हो हमनी जानबो। So hello guys, मोर नाम सलमान कुमार, राउर देखो दा दोस्त है। सो आज के वीडियो के आरंभ। सो गाइस, राउर मन जैसे जानते हैं जे क्रिसमस आइजुआ माने सब कोई उलो हमालो फुर्ती के मारे का गरम का ना एकदम झिलिक झलक लाइट फाइट लगाई के क्रिसमस ट्री सजाए ना। और क्रिसमस ट्री ना जदि रहेला तो कहूँ से कीन के ले आनेला, और ओरिजिनल तो नहीं नायो पोएला तो प्लास्टिक के हलो ले आनेला और लगाई के ना मार एकदम लाइट लगाई के ना मार माचा झिपिक झिपिक Christmas happy Christmas. तो गाइस, क्रिसमस के साथ क्रिसमस ट्री के कुछ भी लेना देना नहीं के, एकदम आकाश पाताल है क्रिसमस और क्रिसमस ट्री से। एक्चुअली में इकर इतिहास ऐसा होले में यूरोप महादेश में छुआमन क्रिसमस दिसंबर के 24 तारीख में एक परब त्योहार मनाया जाता है। और मन जानते हैं जो आगे ओ समय में दुनिया भर के परब त्योहार मनाते रहे। सो सहेले क्रिसमस के भी जगह नहीं रहे। ओटा तो वीडियो जदि नहीं देखा तो लिंक नीचे में देवाला है, जाके देखे पारबा क्रिसमस के संपूर्ण इतिहास बोल के वीडियोटा है। हाँ सो गाइस, तो 24 तारीख में एक छुआ मान के कारणे रचनात्मक माने अद्भुत हिसाब में एक गाछ के सजाल जात रहे, गाछ के बहुत सिंगार पतार कर के उके एकदम माने का करत रहे ना। बट 24 तारीख में गाछ के सजात रहन और छुआ मान संगे पार्टी मनाते रहन, एंजॉय फुर्ती करत रहे, लाइट करत रहे। कहल जाए जे इतना अद्भुत रहे जे बहुत आश्चर्य आश्चर्य काम भी वो गाछ के जुगे दी, वो सब जादू मंत्र रकम काम भी वो सब पार करत रहन। अद्भुत टाइप के हुआ नज़ारा होत रहे, जैसे कि हमने आजकल सर्कस में देखिला वह सन। सो और वो प्रोग्राम के नाम देवल जाए रहे एदन वृक्ष, एदन का वृक्ष बोल के प्रोग्राम के नाम देवल रही। और वो सब उमान वो गाछ टके वो ट्री टके एदेन का पेड़ बोल के बा एदेन गाछ हेके बोल के ने उके संवर्धन जनाए। और एदेन बाड़ी के माने आदम और हवा जहानी की जन्म पाए रहे हुआ के गाछ हेके बोल के ने उके सजाएला और ठीक से म्यूजिक बजाए के वो सब नाच फुर्ती करेला और रकम एक उत्सव मनाते रहे मन। और वैसने मानते चलते हुए 25 तारीख में जखन क्रिसमस के त्योहार माना गले तो 24 तारीख में वो पेड़ के इतिहास माने पेड़ के परंपरा बहुत पुरना पुरना से पुरुखे पुरुखे चलते आत रहे। सेहले 24 तारीख में वो गाछ सजा थकिए गए। 24 तारीख में गाछ सजाए ना, 25 तारीख में क्रिसमस। तो मानुष के मन में ऐसा लगले जे वाह भाई ये तो कमाल हो गया। तो उकर पीछे का हलक परंपरागत तो काम चलते रहले और 24 तारीख में क्रिसमस ट्री चलते रहे। समय में ऐसा एक दिन आले इंग्लैंड के एक महारानी रहे और इंग्लैंड के महारानी छोटो छोटो छुआ मन के साथ एंजॉय करम बोल के फुर्ती करम बोल के एक गाछ के बनावटी के हिसाब में सजाया जाए रहे, बने बनवा करवाए रहे। और 24 तारीख के इंग्लैंड में वो दिन टा जितना भी शहर के छोटो छुआ है सबकर संगे वो इंग्लैंड के रानी एंजॉय कर रहे, फुर्ती कर रहे। वो दिन टके स्मरण के दिन हिसाब में रखे के सबका के ऑर्डर दिया गए और वो दिन टके रखल गए। और वह दिन से वो गाछ टके नाम क्रिसमस ट्री देवल गए। तार आगे एदेन वृक्ष रहे जखने कि इंग्लैंड के रानी उटा के सजाले और उकर में ऑर्डर देवा गए, सेकंड से उकर नाम हो गए क्रिसमस ट्री, मतलब। क्रिसमस कर एक दिन कर आगे मानल जाएला। सो ओहे से ले ओकर नाम मिलाई के क्रिसमस ट्री देवा होले और संभव उ दिन से लेके आज तक क्रिसमस ट्री के नाम में और दिन तक के प्रचलित आहे और उ दिन से ही क्रिसमस ट्री मानुष के बीच में एक स्टार हो गई और ओके हमने बना ली जैसन जे सांता क्लॉज के। सो गाइस, क्रिसमस में क्रिसमस ट्री सजा लो ना सजा लो, चली क्रिसमस ट्री सजाले भी क्रिसमस हुई, ना सजाले भी क्रिसमस हुई। सो पवित्र शास्त्र बाइबल के हिसाब में ऐसा कुछ कहल नहीं जाए जे तोहनी क्रिसमस ट्री सजाबा या फिर ना सजाबा। यदि हमनी ओकर चैप्टर से देखे के जाबो तो वहाँ प्रूफ हो जाए। और ईश्वर के यात्रा पुस्तक 20 अध्याय पहला आज्ञा में एक बतल जाए जौन कि क्रिश्चियन मानुष मान के 10 आज्ञा बोल के रावण मान यदि सुन हा तो गम पाबा। तो पहला आज्ञा में एक ऐसा बात लिखाला जौन कि तोहनी के स्क्रीन में देखा था। सो वहाँ लिखाला है, मोर आगे राउर मान के तोहनी मान के पृथ्वी के कोनो भी मानुष के अन्य देवता नहीं रहे लगे। मोय सबसे बड़ा सहले मोर आगे केखो तोहनी के माने के लिए नहीं लगे। सहले वो गाछटा के मानेटा बहुत मान्यता नहीं रखेला। सो उम्मीद है राउर मन आज गम पाला जे पवित्र शास्त्र बाइबल प्रूफ देला जे ईश्वर से बड़ा क्रिसमस ट्री होइक नहीं पारेला या फिर यीशु ख्रिस्ट से बड़ा क्रिसमस ट्री होइक नहीं पारेला। सो क्रिसमस ट्री के मानले मानबा नहीं मानले नहीं, बट यीशु के माने पे जरूरी है बोल के नहीं पवित्र शास्त्र बाइबल बताएला। आगे तो राउर मन के मर्जी। सो उम्मीद है आज के वीडियो राउर मन बुझ पाला। यदि लाइक ठकबा, फेसबुक में देखला यदि फॉलो करबा और यूट्यूब में यदि देखता तो सब्सक्राइब करबा और साथ ही शेयर कर देबा। उम्मीद है सो मिलबो एक बेलेग वीडियो में बेलेग टॉपिक के साथ। सेकंड तक ले।